हिन लेक्चर जो उन्वान आहे ॾहाईअ खां ॾूंढाई अंग बदलकारी डेसिमल टू बाइनरी नंबर कन्वर्जन। हिन लेक्चर में पाण ॾहाई अंगनि खे ॾूंढाई अंगनि में तब्दील करण लाइ वंड वारो तरीक़ो सिखंदासीं। इन तरीक़े में पाण ॾिनल ॾहाई अंग खे बार बार ॿ सां वंड कंदा आहियूं। जेकॾहिं अंग ॿधी हूंदो त उहो ॿ सां पूरो वंडिजंदो ऐं पाछी ॿुड़ी बचंदी। पर जे अंग इकी हूंदो त ॿ सां वंड करण ते पाछी हिकु बचंदी। इन तरीक़े खे पाण हिकिड़े मिसाल सां सम्झंदासीं। मिसाल तौरु पाण ॾहाई अंग 215 खे ॾूंढाई अंग में तब्दील कंदासीं। हिते सब स्क्रिप्ट में लिखियल 10 इन हक़ीक़त खे ज़ाहिर करे थो त हीउ ॾहाई अंग आहे। पाण 215 खे 2 सां वंड कंदासीं। जीअं त इहो इकी अंग आहे तंहिं करे इहो 2 सां पूरो नथो वंडिजे। इन लाइ पाण खे पाछी हिकु मिलंदी। जवाबु ईंदो 107। वंड जो अमल अॻियां वधाईंदे 107 खे 2 सां वंड कंदासीं। जीअं त 107 बि इकी अंग आहे ऐं 2 सां पूरो नथो वंडिजे तंहिं करे पाण खे पाछी हिकु मिलंदी ऐं जवाबु ईंदो 53। वंड जे अमल खे अॻिते वधाईंदे पाण 53 खे 2 सां वंड कंदासीं। पर जीअं त 53 बि इकी अंग आहे ऐं 2 सां पूरो नथो वंडिजे तंहिं करे पाण खे पाछी हिकु मिलंदी ऐं जवाबु ईंदो 26। पाण वंड जे अमल खे अञा अॻियां वधाईंदासीं ऐं 26 खे 2 सां वंड कंदासीं। जीअं त 26 ॿधी अंग आहे ऐं 2 सां पूरो वंडिजे थो तंहिं करे पाण खे पाछी ॿुड़ी मिलंदी ऐं जवाबु ईंदो 13। ऐं 13 खे 2 सां वंड कंदासीं। जीअं त 13 इकी अंग आहे ऐं 2 सां पूरो नथो वंडिजे तंहिं करे पाण खे पाछी हिकु मिलंदी ऐं जवाबु ईंदो 6। हिकु भेरो वरी पाण 6 खे 2 सां वंड कंदासीं, पाछी ॿुड़ी मिलंदी ऐं जवाबु ईंदो 3। हिकु भेरो वरी पाण 3 खे 2 सां वंड कंदासीं। पर जीअं त 3 इकी अंग आहे तंहिं करे इहो 2 सां पूरो नथो वंडिजे ऐं पाण खे पाछी हिकु मिलंदी ऐं जवाबु ईंदो 1। जीअं त जवाबु 1 आयो आहे तंहिं करे वंड जो अमल हिते पूरो थियो। साॼे पासे पाण खे जेका पाछियुनि जी कतार मिली आहे उहा दरअसल हिकनि ऐं ॿुड़ियुनि जी लड़ी आहे ऐं इहो ई पंहिंजो घुर्बल ॾूंढाई अंग आहे। हिकनि ऐं ॿुड़ियुनि जी इन लड़ीअ खे पाण तरतीब में रखंदासीं। सभिनी खां पहिरीं पाण आख़िर में बचियल हिकु खणंदासीं। इन खे मोस्ट सिग्निफिकेंट बिट यानी वज़नी तरीन बिटिण सॾियो वेंदो आहे। उन खां पोइ पाण अॻूणी पाछी यानी हीउ हिकु खणंदासीं। अहिड़ीअ रीति पाण सभई मिलियल पाछियूं उबती तरतीब में खणंदासीं ऐं आख़िर में पाण उहा पाछी खणंदासीं जेका पाण खे सभिनी खां पहिरीं मिली हुई। इन खे लीस्ट सिग्निफिकेंट बिट यानी हल्की तरीन बिटिण सॾियो वेंदो आहे। मतिलब त पंहिंजो घुर्बल ॾूंढाई अंग 1 1 ॿुड़ी 1 ॿुड़ी 1 1 1 आहे। ॻाढ़नि अखरनि में लिखियल 10 इहो ज़ाहिर करे थो त हीउ ॾहाई अंग आहे ऐं ॻाढ़नि अखरनि में लिखियल 2 इहो ज़ाहिर करे थो त हीउ ॾूंढाई अंग आहे। हाणे पाण तस्दीक कंदासीं त पंहिंजो जवाबु दुरुस्त आहे। मतिलब त पाण मिलियल ॾूंढाई अंग खे वापसि ॾहाई अंग में तब्दील करे ॾिसंदासीं। ॾूंढाई अंग खे ॾहाई अंग में तब्दील करणु पाण पोएं लेक्चर में सिखी चुका आहियूं। मिलियल हिक ऐं ॿुड़ियुनि जी लड़ीअ खे पाण पंहिंजे पंहिंजे वज़न सां ज़रब कंदासीं ऐं जोड़ कंदासीं। पाण खे जवाबु साॻियो 215 मिले थो। मतिलब त पंहिंजो वंड वारो तरीक़ो बिल्कुलु दुरुस्त कमु करे रहियो आहे। इन सां ई पंहिंजो हीउ लेक्चर पुॼाणीअ ते पहुतो। जेकॾहिं तव्हांखे हीउ लेक्चर पसंदि आयो आहे त थम्स अप ॾियणु न विसारींदा ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब कंदा। कमेंट्स सेक्शन में पंहिंजी क़ीमती राय जो इज़हार ज़रूरु कंदा।